फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला संजय पांडेय के राम राम। संगवारी हो, ये कार्यक्रम के रिकॉर्डिंग होए रहिस 8 सितंबर के। त आवव सुने जाए फोन म होए श्रोता संगवारी मन संग गोठबात अउ उनखर पसंद के छत्तीसगढ़ी गीत। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ, जय राम संजय भैया। जय राम गा। बलराम सेन बोलत हँव भैया, मैं हा ग्राम भलेसर नयापारा, जिला महासमुंद से। बलराम सेन जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया, बहुत बहुत। का हाल चाल हे गा? सब बढ़िया हे भैया, ये दे पितर पाख लग गे गा। त पितर पाख में का का करथव? बस भैया, अपन पूर्वज मन ला मानथन हमन, हाँ। वो गुजर गे ओमन ला। वही गा, मतलब, याद करके, मतलब, पानी वानी देथन गा। हाँ। घर में भी वही बड़ा भजिया बनथे भैया। अउ वैसे भैया कि जेन सियान मन अभी हमर संग में हे, हमर तीर में हे, उनखरो हमला ध्यान रखना हे, उनखर सेवा करना हे, उनला सम्मान देना हे। बिल्कुल भैया। त अब बतावव कि आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहथव? वो जयंती यादव सुनना रहिस भैया। कोन वाले? ते अरझे कहाँ परबुधिया रे वाला। त आवव सुने जाए आप मन के पसंद म जयंती यादव के गाए ये गीत। ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ, ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ, ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे जोहत जोहत जोजन भइगे, अँखिया होगे भारी। जोहत जोहत जोजन भइगे, अँखिया होगे भारी। कोन सउत तोला बिलमाही, धधके डाहा के आगी। कोन सउत तोला बिलमाही, धधके डाहा के आगी। होगेंव बिंधारन के दुपटिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। होगेंव बिंधारन के दुपटिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। अब के आही, तब के आही, उठ उठ आरो लेथों। अब के आही, तब के आही, उठ उठ आरो लेथों। तोर पिरीत के पी मतौना, मात मात रहि जाथों। तोर पिरीत के पी मतौना, मात मात रहि जाथों। मोर भाग बँटा गे अधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। मोर भाग बँटा गे अधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। ते अरझे कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, ते अरझे कहाँ। मन मोर होगे अधीर। रोवत रोवत आंसू सुखागे, मन मोर होगे अधीर। मया के अथाह सगरी मा उफनत मोर शरीर। मया के अथाह सगरी मा उफनत मोर शरीर। झपागे कोन चुड़ेलिन मटिया रे, मोर सुरता भुलागे रतिया रे, सिया जी कहूँ। झपागे कोन चुड़ेलिन मटिया रे, मोर सुरता भुलागे रतिया रे, सिया जी कहूँ। सिया जी कहाँ परबुधिया रे, मोर सुरता भुलागे रतिया रे, सिया जी कहूँ। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ, राम राम भैया। राम राम गा। ग्राम सिमरा से बोलत हँव गा, कुई कुकदूर सिमरा से जगत श्याम। जगत श्याम जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। जी भैया, धन्यवाद भैया। आपके गांव के बारे में बतावव, का विशेषता है आपके गांव के? गांव में तो सब अच्छा है सर, वो नदी के किनारे है अपन गांव सर। कौन नदी? हाथ नदी, हाथ नदी किनारे है सर, वही महामाया लगे हुए है और एक चंडी माता का मंदिर भी है सर, छोटा सा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। जी सर, उसमें भी थोड़ा बहुत सीजन में आते हैं सर, नवरात्रि में। हाँ, तो नवरात्रि अवइया है अभी। हाँ सर, यही में थोड़ा भीड़ वीड़ भराही सर। अच्छा, नवरात्रि में लोगन मन आथे? हाँ सर, आथे हैं। अच्छा, अच्छा। हमर कोन कार्यक्रम सबले बने लागथे आप ला? सर, ऐसे तो आकाशवाणी के जम्मो कार्यक्रम अच्छा लगथे सर। फिर सबसे अच्छा सर युवाणी है। काबर का? काबर सर, सब युवा मन के गोठ बात सुने मिलथे। हाँ, त आप बतावा कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? और सर, बेहतर राम साहब के गाए गीत है सर, वो लइका बर फुग्गा लेबे। अच्छा, तो भैया सुने जाए आप मन के पसंद म बैतल राम साहू अउ उनकर संगवारी मन के गाए ये गीत। लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खिलौना लइका खेले के, जम्मो खिलौना लइका खेले के, हम मन देवत हवन एले, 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 एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बटन चपकते मिलखी मारे, ये जा पानी गुड़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया। मन मोह लेथे, ओ हो, मन मोह लेथे छोट बड़े के, ले बर सब झन खेले, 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 खेले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बेंदरा हर मजीरा बजाथे, कुकुर हर वो भूंकथे। दुरुग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। दुरुग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। बंसी रेडियो, ओ है, बंसी रेडियो, घड़ी तस्मा, ले बर सब झन ढकेले, एले, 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 लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। हाय दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ जी, नमस्कार। हाँ, नमस्कार गा। रिजवान खान बोलत हों जी, अम्बागढ़ चौकी, नवा जिला। रिजवान खान जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। त अम्बागढ़ चौकी के का हाल चाल हे? अभी तो ठीक है, ठीक है जी, काबर कि नवा जिला बने, अभी ये 2 तारीख को उद्घाटन करिस ने हमर सीएम साहब ह। हाँ, त कइसे लगत हे गा, नवा जिला बने हे त? वाह, बहुत अच्छा लगत हे जी। अउ लोगन मन ला कइसे लगत हे? हाँ, सब खुश है, चहल पहल भी बढ़ गया हमर गांव में। तीन गांव ला मिला के एक जिला बने जी। अच्छा, अच्छा। मोहला, मानपुर अउ अम्बागढ़ चौकी। त मुख्यालय कहाँ रही? मुख्यालय रही मोहला में। कतेक किलोमीटर हे आप यहाँ ले? यहाँ से 25 किलोमीटर पड़ी जी। अच्छा, अच्छा, अच्छा। अभी हमर कौन कौन कार्यक्रम सुनत हव? ईमेल करो और फिल्मी गीत सुनो वाले प्रोग्राम, जो भी फरमाइशी प्रोग्राम रहिथे, ओला बकायदा सुनथों, काबर कि मैं फरमाइश घलो भेजथों। ये बताओ, आप मन का करथव? मोर ऑप्टिकल के शॉप है जी, पावर चश्मा की दुकान है। अच्छा। अम्बागढ़ चौकी में। अच्छा, अच्छा। तो आपके दुकान में तो आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम चलत होही? बिल्कुल, मैं डीटीएच लगा ले हूँ, ओकर द्वारा रायपुर सुनथों मैं। बहुत साफ, एकदम क्लियर आवाज। अच्छा, अच्छा, अच्छा। और मोबाइल में भी सुन लेता हूँ। अच्छा, त अब बताओ कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहत हव? आप मोला कुलेश्वर ताम्रकार जी के आवाज में एक गाना है, नाच नाचनी वो झूम झूम के झमाझम नाच नाचनी, ये गाना सुना दो जी, बड़ दिन होगे रेडियो में बजे घलो नहीं। तो भई आओ सुने जाए आप मन के पसंद में कुलेश्वर ताम्रकार के गाए ये गीत। चला धिया के दरबार में नाचा देखा दे रे बेंदरिया। मंटोरा के बड़े दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। बरसे तोर पाँव तरी रुपया ठना ठन वो नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमा कला रूप के चिन्हैया, पेट खातिर बेच मजा चीज गोला जा जन वो नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। देखी इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। देखी इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। काट चांदी भरे जवानी चकाचक वो नाच नचनी। नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। दू दिन के जिनगी हे दू दिन के मेला, छिन भर मा झर जाही सब ये झमेला। दू दिन के जिनगी ये दू दिन के मेला, छिन भर मा झर जाही सब ये झमेला। दे दे ले सस्ती महंगी सौदा फटाफट वो नाच नचनी, ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी, ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम।